लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा के रसिक, करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी, भक्ति स्वरूप, शक्ति स्वरूप माता हो। गांव के बड़े बुजुर्ग सियान मन, नौजवान संगवारी मन, नन्हे मुन्ने बाल गोपाल, मंच में विराजमान, जेमन रात अउ दिन प्रयास करके भगवान राम के कार्य में लगिन। अब ये मानस रूपी गंगा ला अपन गांव के गली खोर मा बोहाय के प्रयास करिन, अइसन आयोजक समिति के समस्त पदाधिकारीगण, मंच में विराजमान जे श्रोता समाज ला सकेल बटोर के रखइया अपन गुरतुर अउ मीठ बोली ले भाई संचालक महोदय जी, साउंड सर्विस वाले भाई, अउ आघू में बइठे हे आदरणीय भाई कैमरा वाले जी, जे सब झन भले बइठे रथो लेकिन बेचारा खड़े होके ढालटत रथे। अउ जतो कित्ते बुत्ते आवत जावत खड़े हव, बइठे हव, आप सबके श्री चरण कमल में मुरिया मानस मंडली परसोदा कांकेर उत्तर बस्तर के डहर ले सत सत नमन हे, वंदन हे, जय जोहार हे, स्वीकार करव। आवव, चलन, बड़ा सुंदर अउ पावन अवसर हे आप मन के पवित्र ग्राम कोकड़ी के पावन धरती में भगवान राम के कथा बोहात हे, जिहां आप सब अपन तन मन धन लगा के राम कथा गाए के हे, सुने बर जुरियाए हो। अउ सज्जनों, वास्तव में ये मनुष्य के जिंदगी में राम कथा के बड़ा महत्व हे। जे जीव कथा सुनथे, ओकर जिंदगी के व्यथा, ओकर जिंदगी के दुख जो हे, दुरिहा हो जाथे। त कोनो डहर भद्री, त एक पंक्ति हल्बी में आप सबके बीच में, कि मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला। कइसे हाँसथो दाई मन हो? हल्बी के एकर अर्थ जानथो वो? मोचो मने, मोचो मने मोर, मोर मने अपन अपन, मोचो मने मोर, करी मने, करी मने शरीर, मोचो मने मोर, करी मने शरीर, अउ बोंगेला मने बंगाला। मोचो मने मोर, करी मने शरीर, बोंगेला मने बंगाला, अउ लेदरी मने, लेदरी केहेन त हाँसत रही, तुमन काला कथो? लेदरी मने जे गुलगुल ले पाक जाय रथे ते बंगाला। अब ये मानव के तन कइसन हे किहिस त सज्जनों, एक पक्का बंगाला के समान। यदि कोनो ऊपर ले करा अउ पानी गिरथे तो जे पाके रथे वो बंगाला फूट जथे। अइसन मानव के तन ला पाके आज आप हम सब मिलके राम कथा गाए के हे, सुने बर एकत्रित होए हन। हमन ला ये भगवान के अनंत गाथा ला गाए के हे, सुने के अवसर देव, अपन वाणी ला पवित्र करे के अवसर प्रदान करेव, एकर बर आप सब झन ला हृदय से धन्यवाद। अब आवव, चलन बस्तर के आराध्य देवी माँ दंतेश्वरी के चरण कमल में एक बार जोरदार जयकारा के संग राम कथा के बोल। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। जय नहीं बोले हो का वो बने असन? हाथ ला तो उठाए हो, उठाए ला फेर सुनाइस नहीं हे। निवेदन हे, बने जोरदार आवाज घलो आना चाहिए, लइका मन से घलो हो, सबसे निवेदन हे, बोलिए दंतेश्वरी मैया की जय। हाँ, अब बने सुनाइस नहीं भाई। आया मोचो दंतेश्वरी भुव भैरम आय। भाई डंडसर बोइन इंद्रावती सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। बैलाडीला चो कारखाना, रसिया चितरकोटी रे दादा, रसिया चितरकोटी। मोचो राज से सफया से आए बस्तर माटी रे दादा, आए छत्तीसगढ़ माटी। कितको सांग ले साले बले नहीं सांग दे तुमको आय। भाई डंडसर बोइन इंद्रावती सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। आवा, चलन बड़ा सुंदर आप सबके बीच में कथा प्रसंग बालकांड में कहे के आदेश होहे। रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड। बालकांड मने संत मन किहिन के भगवान के चरण हरे। वइसे रामचरित मानस जतका हे, ओला भगवान शरीर के उपमा दे गिस। कोनो चरण हरे, त कोनो कमर हरे, कोनो पेट हरे, कोनो सीना हरे, त कोनो गर्दन हरे, कोनो मुंह हरे, त कोनो ब्रह्मांड मने मस्तिष्क हरे। लेकिन ये रामचरित मानस के बालकांड जेला भगवान राम के चरण के रूप में जाने गिस। अउ जिहां संत मन किहिन कि ये बालकांड मने हम सब अपन आप ला बालक बना लेवन। बालक मने लइका, आगू में दे लइका मन बइठे हे, सब झन भले रहल टक खा के देखत हो, फेर ओमन बिचारी मन चना खावत हे। ओमन ला कोई मतलब नहीं हे काहीं से। अब एक दूसरा ल नंगात हे बाहर। ये का हरे किहिस, त ए मन में जो निश्छलता हे, भगवान राम स्वयं किहिस कि उही जीव मोला प्राप्त करथे कि जेकर मन बिल्कुल निर्मल हो। निर्मल मने जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। जेकर मन निर्मल हे, ईश्वर उही ला मिलही। अउ हम सब अपन अपन मन ला निर्मल कर लेन। निर्मल मने मन में कोनो प्रकार के मैल नहीं होना चाहिए। अउ समझ ले कि जेकर मन धोवागे, त भगवान ला पाए बर कोनो दुरिहा नहीं हे। अइसन बालकांड के प्रसंग, जिहां बाबा तुलसीदास जी महाराज भगवान राम के कथा ला लिखे के पहिली भगवान शंकर के कथा लिखिस। कोनो मन पूछिन कथे बाबा जी ला कि बाबा जी, ग्रंथ के नाम ला ते रामचरित्र मानस राखे हस, अउ भगवान शंकर के कथा ल पहिली लिखे हस, ओही ला भगवान शंकर के कथा लिखे हस, त ग्रंथ के नाम ला घलो भगवान शिव से ही राखे रथे। रामचरित्र मानस राख के राम के कथा ल पहिली लिखना रिहिस, लेकिन बाबा तुलसीदास जी महाराज किहिस कि शिव के कथा ला मैं एकर सेती पहिली लिखेंव। शिव मने का होथे? विश्वास। शिव मने विश्वास, अउ माता पार्वती मने श्रद्धा। त जीव के जीवन में जब तक ले श्रद्धा अउ विश्वास जुड़ही नहीं, तब तक ले राम कथा आनंद नहीं आय, राम कथा मिठाय नहीं। यदि मन में कोनो विश्वास नहीं हे, त बइठे बर भले इहां बइठे हे, लेकिन वो का होही, वो साल के गाथन वोसनेच ताय। हर साल आथे ते मन तो बताथे, कहीं तो नहीं होय। काबर मन में विश्वास नहीं हे अउ श्रद्धा नहीं हे, त बइठे बर भले इहां बइठे हे, लेकिन मन ह घर रह गे हे, भात खाय ल जाते का दे। एकर सेती बाबा तुलसीदास जी महाराज संकेत दिस कि मनुष्य के जिंदगी में सबले पहिली श्रद्धा अउ विश्वास होना चाहिए। एकर सेती भगवान शंकर अउ माता पार्वती के विवाह, अउ विवाह में ही भगवान शंकर अउ माता पार्वती मिलिन। मनुष्य के हृदय रूपी मंडप में यदि श्रद्धा अउ विश्वास के कहूं मिलन होही, तब ये राम कथा हम सब ला सुने में मिठाही अउ सुने में आनंद आही। आवव, अइसन भगवान शंकर अउ माता पार्वती के बड़ा सुंदर अउ पावन कथा आप सबके बीच में, जिहां बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि मुनि अनुशासन गणपति ही पूजेउ शंभु भवानी। कोउ सुनि संशय करय जनी, सुर अनादि जीय जानी। भगवान शंकर अउ माता पार्वती विवाह के मंडप में बइठे हे। अउ ये दुनिया के सबले सरल विवाह अउ सबले कम खर्चा में बिहाव काकर किहिस, त भगवान शंकर अउ माता पार्वती के। दुनिया में बिहाव कतको हो हे, लेकिन भगवान शंकर अउ माता पार्वती के बिहाव जे बिल्कुल सबले सरल बिहाव अउ कम खर्चा के बिहाव। मने जिहां दूल्हा हर राख ला चुपर के बरात जाए बर तैयार हो जाए। अभी के दूल्हा मन कोनो वइसने होही, राख ला चुपर के बरात जाए बर। जी हां, दूल्हा हा केवल राख ला चुपर के बरात जाए बर तैयार हो जाए, अउ बइला में, नंदिया बइला में बइठ के बरतिया जाए बर तैयार हो जाए। त ओकर ले कम ए दुनिया में खर्चा वाला बिहाव अउ कोन हो जाही? हैं? अभी दूल्हा मन बर 10 ठन बोलेरो लाग हे, तब ले कमेच पड़े हे, अइसे कही। त अइसन भगवान शंकर अउ माता पार्वती के विवाह, जेमन विवाह के मंडप में बइठे हे, अउ विवाह के मंडप में बइठ के भगवान शंकर अउ माता पार्वती भगवान गणेश के पूजा करत हे। अउ तेकर सेती बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि कोनो अचरज झन मानहू, काबर झन मानहू कि ये भगवान गणेश हर अनादि देव हरे, अनादि देव हरे। काबर एला सुने के बाद में अइसे लागथे, भगवान शंकर अउ माता पार्वती के अभी बिहाव होवत हे, बिहाव ह होएच नइ हे, भांवर ह परेच नइ हे, अउ गणेश भगवान पहिली लागे हे। आय त बिहावे नइ होए हे, त कहाँ लइका पहिली लागे हे? बिहाव होही तभे त लोग लइका आही भाई। लेकिन ये लागथे सुन के कि गणेश भगवान कइसन में आगू आ गिस होही। अउ वास्तव में ये विचारे के विषय हरे। एक जगह इसने बिहाव होइस, अउ बिहाव होए के बाद में लोग लइका घलो आ गे। अउ बिहाव होइस तब ओमन का करे रिहिन, फोटो खिंचाए रिहिन, फोटो खिंचाए रिहिन। लइका एक कन रोंठ होगे, रेंगे के लइक एक कन बड़े होगे, तहन वो लइका बने एल्बम ला देखत हे, एल्बम ला देखत हे, पलटा पलटा के देखे, तब ओकर दाई घलो बने सुंदर रहय बिचारी, हरदी लगे रहय, नवा नवा कपड़ा पहिरे रहय, दुल्ही बने रहय, त ओकर दाई घलो सुंदर दिखे, ओकर ददा ल घलो देखे त बहुत सुंदर दिखे। सब एल्बम ला पलटा पलटा के देखिस, अउ देखे के बाद में वो लइका रोए के शुरू कर दिस कथे। जब घोलन घोलन के रोए के शुरू करिस, ओकर दाई आगे, "का होगे रे, काबर रोवत हस?" बने त एल्बम ला देखत रहे। ओकर ददा घलो आगे, "कइसे होगे रे, तभिन ले फोटो ल देखत हस एल्बम ला, का तोल बम धर लिस?" तब वो रो रो के कथे, "ददा, इहाँ सब झन बढ़िया हे, तहूँ बढ़िया दिखत हस, दूल्हा बने हस तेहा। अउ दाई घलो बने दिखत हे, दुल्ही बने हे तेहा, लेकिन मैं कहूँ कर नी दिखत हँव। मैं कोई कर नी दिखत हँव," अइसे कहिके रोवत हे लइका। तब वो कथे, "ते कहाँ दिखबे रे, ये बिहाव के फोटो हे। ए हा बिहाव के फोटो हे, अउ बिहाव म ते आएच नी रहे।" त ये मन में संशय हो जथे कि भगवान शंकर अउ माता पार्वती गणेश भगवान के पूजा करत हे, त बिहाव ह भांवर ह परेच नइ हे, अउ लइका के जनम आ गे हे, माने गणेश के पूजा करत हे। त बाबा तुलसीदास जी महाराज किहिस कि कोनो अचरज मत मानहू, काबर गणेश भगवान ह कोन ए? अनादि हरे। गणपति कोन ए? अनादि हरे। आवव चलन एक भजन, अउ भजन के संग विचार लगाबो कि गणेश भगवान कइसन में अनादि हरे। बोल सियावर रामचंद्र की जय। बस्तर मा दंतेश्वरी मैया, डोंगरगढ़ बमलाई, रतनपुर महामाया वो देवी, संबलपुर समलाई, संबलपुर समलाई। केश काल के तेलिन शक्ति, गोबरहिन के टीला हे, रावघाट अबुझे माड़े, सुंदर बैला डिल्ला हे, सुंदर बैला डिल्ला हे। बोलिए तेलिन शक्ति माता की जय। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला रे रे ला। रे रे लो रे रे ला, रे रे ला रे रे ला। रे भजन संगी, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। ओ, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। लेन ताली घलो बजाय लागो दीदी हो बा। भजन के बेर बजाना हे गा, अइसे नहीं, उंघा उंघा के नहीं बइठना हे। हमन ल लगे, हव गा, कोकड़ी म गे रहेन, त दीदी मन, भइया मन बड़ा जोरदार ताली बजात हे, अइसे। दाई मन त अइसे बइठे हे, जानो मानो उंघासी लागत हे। वइसे नहीं, मने हाथ ला उठा के बजाना हे। जोरदार सबके सब बड़े ताली बजा के सहयोग करो। बोलो, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। श्री राधे। जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोल सियापति रामचंद्र की। रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। श्री राधे। ओ निमा बात पोलो रोय निया पोंगरोय, निमा नटे बात ने चकना दियो लो। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ खोड़ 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 दादा सत्संग चोमिता, रे ला रे ला रे ला पुंगा मामा झेला रोय। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ खोड़ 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 दादा सत्संग चोमिता, रे ला रे ला रे ला पुंगा मामा झेला रोय। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोल सियापति रामचंद्र की जय। रे रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला। चल गावो रे भजन संगी, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला। चल गावो रे भजन संगी, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला। बोलो, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला। रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। मुनि अनुशासन गणपति। त सज्जनों, भगवान शंकर अउ माता पार्वती के विवाह होवत हे। अउ मनुष्य के जिंदगी में बिहाव के बड़ा महत्व हे। काबर बिहाव नइ होही तब तक ले गिरस्थ जीवन के शुरुआत नइ होय। बिना बिहाव के कोनो कोनो मन भगाऊ उड़ा जाथे, वो अलग बात हे। वोला धर्मपूर्वक बिहाव नइ माने गिस, धर्मपूर्वक गिरस्थी वोला नइ माने गिस, जेमन कहूं भाग गे कि कहीं हो गे। अउ नहीं करना चाहिए वइसे। धर्मपूर्वक गिरस्थ जीवन कते हरे, त कोनो बिहाव करत हे, दाई ददा मन बिहाव कर दे। अब ए बिचारे के कि भगवान शंकर के बिहाव के जरूरत काबर पड़िस, अउ हमन बिहाव करथन त काबर बिहाव करथन? भगवान शंकर के बिहाव एकर सेती जरूरत पड़िस कि एक राक्षस होय रहिस हे वो समय, जेकर नाव रहिस हे तारकासुर। का नाव रहिस वो दाई हो? तारकासुर। ओकर नामे भर ह रहिस हे तारकासुर। तहन वो तारे नहीं, वो मारे सब झन ला। नाम हा ओकर केवल तारकासुर। एकर सेती एक झन गुरुजी कहय, "ये सब झन ला मारथे त एकर नाम ला तारकासुर काबर राखिन, मारकासुर राखना रहिस हे।" मारकासुर नाम एकर। लेकिन मारकासुर नहीं, तारकासुर। कोनो पूछिन कथे कि तोर नाम ला ते तारकासुर राखे हस, अउ तारस कइसन में नहीं, तब वो कहिस कि भले तारूंगा मैं किसी को नहीं मारूंगा, लेकिन मेरा नाम तारकासुर है। अब वो तारकासुर ब्रह्मा जी ले वरदान मांगे रहिस हे कि मैं ए दुनिया में मरंव तो भगवान शंकर के पुत्र के ही द्वारा मरंव, भगवान शंकर के पुत्र के ही द्वारा मरंव। अब बड़ा विचित्र बात, भगवान शंकर के बिहाव के तैयारी करे गिस। अउ मैं आप सब ला पहिली संकेत दे दे रहेंव कि भगवान शंकर के बिहाव बिल्कुल सरल अउ सीधा बिहाव, जिहां कोनो दूल्हा हर राख ला चुपर के बरात जाए बर तैयार हो जाए, त ओकर ले सरल ए दुनिया में बिहाव अउ कोन होही? अभी दुल्ही दूल्हा मन अभी दुल्ही दुल्हा मन तो बिहाव होय के पहिली सब ब्यूटी पार्लर जावत हे। ब्यूटी पार्लर, दुल्ही घलो ब्यूटी पार्लर, दुल्हा घलो ब्यूटी पार्लर। मैं कोकड़ी के दाई मन ला पूछथों, आज ले 30-40 साल पहिली दाई मन के बिहाव होइस त तुमन कोनो गे रहे हो ब्यूटी पार्लर? हैं? 30-40 साल पहिली जेकर बिहाव होइस, वो कोनो ब्यूटी पार्लर गे रहे हो? नहीं जा। ब्यूटी पार्लर नहीं रहिस त कहाँ जाती? त आघू के दाई मन सुंदर नहीं रहे, रिहिन हे। ब्यूटी मने सुंदर। त कहे के मतलब आघू के दाई मन ऑलरेडी ब्यूटी रिहिन हे, त ओमला पार्लर जाए के जरूरत नहीं पड़त रहिस। अब अभी के मन ब्यूटी नहीं हे, मने सुंदर नहीं हे, तब वो मन दौड़ दौड़ के पार्लर जावत हे। टूरी मन बर घलो ब्यूटी पार्लर, टूरा मन बर घलो ब्यूटी पार्लर। भगवान शंकर अउ माता पार्वती के विवाह, जिहां बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि मुनि अनुशासन गणपति ही पूजेहु शंभु भवानी। मुनि के अनुशासन ला मान के, मुनि के आज्ञा ला मान के भगवान शंकर अउ माता पार्वती दुनों झन भगवान गणेश के पूजा करत हें। अनुशासन मुनि कोन हरे त जेमन मनन चिंतन करें। दुनिया में जेमन मनन चिंतन करथे, वो मन कोन ए किहिस त मुनि, ऋषि मुनि। उंकर अनुशासन ला मान के भगवान घला ये दुनिया में आइस त चार आसन ला स्वीकार करिस। चार आसन, सबले पहिली बरासन, जेमे भगवान शंकर अभी बइठे हे, वो का हरे? बरासन। जेकर जेकर बिहाव होथे, तेमन बइठ जथे बरासन में। वो बरासन, अउ ओकर बाद भगवान राम अउ कोन से आसन ला स्वीकार करिस? बरासन के बाद कोन से आसन वो दाई हो? कुशासन। जंगल में गिस त कुशासन ला स्वीकार करिस। अउ कुशासन के बाद रावण ला जब मारे के समय आइस त मृगासन, मृगासन ला घला भगवान राम स्वीकार करिस। अउ रावण ला जब मार के वापस अयोध्या नगर में आइस, तब ओकर बर का आसन बनिस? सिंहासन। चार आसन, बरासन, कुशासन, मृगासन अउ सिंहासन। अउ ये चारों आसन ला चलाए बर का चाहिए हम सबला? अनुशासन। अनुशासन में रहना जरूरी हे। अब ये प्रतियोगिता के मंच नो हे, निर्णायक नहीं हे, नहीं तो मन पीछू डह बइठे रथे, ते मन लिखथे अनुशासन। कोन अनुशासन में रथे, कोन अनुशासन में नहीं रहय। लेकिन अतकीच बात समझ नहीं आय हमन ला, रामायण पढ़इया मन ला। मंडलीच वाला मन बर सब अनुशासन ह रथे, सुनइया मन बर कोई अनुशासन नहीं रहय, ओकर मन बर कोई बत्ती नहीं लगे। ओ मन जब चाहे आवत हे, जावत हे, चना ल खावत हे, कतको अउ कहीं ल खावत हे। अउ मंडली वाला मन बर रंग रंग के आसन बनाए रथे। अनुशासन हे कि नहीं, नहीं फेर अनुशासन में अंक काट देबो, अइसे कहे। बहुत जगह अतिथि आथे, तिकरो मन बर घला अनुशासन बनाए जाथे। मानस मंच में बहुत जगह बनाए जाथे, अतिथि मन ल घलो मंच ल दिही अउ तोहूं हरा बत्ती के साथ देथन, पीला बत्ती मुरकाना हे, अइसे कहि के बताए रथे। अउ बहुत जगह अतिथि मन ल नहीं दे वइसन अनुशासन, त वो मन 1 घंटा, 2 घंटा बोलथे। मंडली वाला मन बइठे हे, उहाँ ते मन हलाकान हो जही, तो घंटा भर पेल दिस हमन ला। हमर टाइम ल इहिसे वेस्ट कर दिस, अइसे कहि के। अहू मन अतिथि हरे का? अतिथि हरे? नो हे। तब ले एक बार जोरदार ताली बजा दे। त मैं आप सब ला बतात रहेंव कि भगवान राम घलो चार आसन ला स्वीकार करिस हवे। चार आसन बर का जरूरी हे किहिस त अनुशासन। सबले पहिली अनुशासन। अनुशासन में मुनि मन रख के भगवान शंकर अउ माता पार्वती ला गणपति के पूजा करावत हे। गणपति ही, गणपति। अब ये गणपति का हरे कहिस, त गणपति ए दुनिया के एक पद हरे। गणपति पद हरे। जइसे हमर देश में बइठथे एक पद, का होथे? राष्ट्रपति। अभी कोन हे वो नोनी हो राष्ट्रपति? हैं? कोन अभी राष्ट्रपति हे गा? कइसे नइ जाने का कोकड़ी के मन? हैं? हाँ, कोन हे मुर्मू किहेस ते? अरे ओकर आगू पीछू अउ कहीं नइ लगाय रहिते। आय हमर देश के राष्ट्रपति हरे। हाँ, अब वो हदे नोनी लगाइस हे, एक बार जोरदार ताली बजाओ ओकर बर। त हमर देश के राष्ट्रपति कोन हे? माननीय द्रौपदी मुर्मू जी। हाँ, अइसे बोलना हे का? सीधा सीधा नइ बोलना हे, हमर तुम्हर नाम ला बोल दे, अलग बात हे। देश के नेता हे त माननीय, सम्माननीय अइसे लगाय जाथे। त ये कोन हे किहिस? ये हर हमर देश के राष्ट्रपति। अउ ओकर ले आगे जाबे तब वो राष्ट्रपति होगे, लेकिन ओकर ऊपर का हे त जगतपति। जगतपति। अउ जगतपति कोन हे? भगवान हरे, जगतपति कहे जाथे ओला। अउ ओकर ले इही पार अपन अपन घर में जाबे तब अपन अपन पत्नी के पति, अपन अपन पत्नी के पति। वइसे दुनिया में हर आदमी एक घांव पति बन जाथे। जेकर जेकर बिहाव होथे नहीं, वो मन पति बन गे हे। अपन पत्नीच के पति भाई, दूसरा के पति नहीं, केवल पत्नी के पति। त ये पद, गणपति वाले मामला का हरे किहिस, त संत मन किहिन कि नहीं, ये पद हरे। ये पद में जो भी बइठी, वो गणपति ही कहलही। ये पद में, जइसे राष्ट्रपति के पद में जो भी बइठी, वो राष्ट्रपति ही कहलही, चाहे महिला बइठे, चाहे पुरुष बइठे, चाहे अउ कोनो बइठे, जे बइठी वो हर राष्ट्रपति ही कहलही। ओसने ये पद में जो बइठी वो का कहलही किहिस? गणपति ही। अब गणपति जेकर पूजा करत हे कोन मन? भगवान शंकर अउ माता पार्वती। एकर कथा बड़ा विचित्र हे। बाबा तुलसीदास जी महाराज किहिस ओकरे सेती कि संशय मत करहू कोनो। गणपति के जनम कब हो हे? त भगवान शंकर अउ माता पार्वती के बिहाव होइस, अउ बिहाव होय के बाद माता पार्वती ला बिहाव करके भगवान शंकर कैलाश पर्वत में ले गे। अउ कैलाश पर्वत में ले गे त जाए के बाद जतका माता पार्वती के सहेली रिहिन हे, सखी रिहिन हे, ते मन माता पार्वती ल भड़कइन कथे गा। माता पार्वती ल भड़कइन, कस वो पार्वती, तोला जइसे बजार ले, मड़ई ले कहीं मंगा के खाना हे, त भगवान शंकर के ओकर गण मन ला मंगाथस। अउ भगवान शंकर ला ओमन जाए के बाद बता देथे, काबर ओकर गण हरे। नंदी, भृंगी जतका रहय, सब ओकरेच गण रहय भगवान शंकर के। तोर डहर ले एको झन कोनो नइ हे, त ओकर सखी मन ह किहिन कि कोनो अइसन के निर्माण कर, कोनो अइसन ल राख, जेह तोर केवल एके झन पर्सनल रहय अउ तोर पर्सनल एके झन काम करे, वो तोरेच काम ल करे। तब माता पार्वती हर अपन मइल ल निकालिस, मइल ला, अउ मइल ला निकाल के भगवान गणेश के निर्माण करिस, अउ निर्माण करके वो में प्राण प्रतिष्ठा कर दिस, प्राण डाल दिस भगवान गणेश के। अउ भगवान गणेश के प्राण प्रतिष्ठा डाल के मुहाटी में, जइसे घर के मुहाटी हे, मुहाटी में राख दिस कथे गणेश भगवान ला। नानचुन रहय, ठेपर्रा मुहा, अउ ठेपर्रा मुहा रहय, आघू मुहाटी में राख दिस। आघू म राख दिस, ओला बता दिस, कथे, "देख बाबू, इहां भीतरी डहा ते कोनो ल निंगे ल मत देबे, भीतरी डहा ते कोई ल निंगे ल मत देबे।" अउ माता पार्वती भीतरी डहा स्नान करत हे, नहावत हे। अब गणेश भगवान नानचुन हे, अउ मुहाटी म ही कर खड़े रिहिस। अब मुहाटी म खड़े रिहिस, भगवान शंकर ह तपस्या करे ल गे रिहिस। तपस्या ल करे ल गे रिहिस, उहां तपस्या ल जागिस तब अइस ओह दड़ांग दड़ांग। भगवान शंकर अइस त मुहाटी म नानचुन लइका खड़े रहय, "ए, कोन अस तें हा?" अइसे कथे। भगवान शंकर कथे, "गय रे, ए त मोरे घर में मुही ल कोन अस कहत हे? तें कोन अस रे बाबू?" अइसे कहि पूछिस ओला। त वो कथे, "नहीं, मैं पार्वती के बेटा हूं, मैं हा पार्वती के बेटा हूं।" तब भगवान शंकर कथे, "वइसन में मोरो बेटा अस तें, पार्वती के बेटा अस, मने मोरो बेटा अस।" गणेश भगवान कथे, "वाह, हमर दाई बताय नहीं हे, तिही मोर ददा अस कहिके, कइसे मोर ददा हो जाबे? हमर दाई हा बताय नहीं हे।" मैं दाई मन ला निवेदन करत हों हाथ जोड़ के कि अपन अपन लइका ल जल्दी बता दे करो, इही तोर पापा ए रे, अइसे कहिके। जल्दी बता दे रहव, इही तोर ददा हरे रे, अइसे कहिके, नहीं फेर बाप अउ बेटा म मात जथे झगरा। भगवान गणेश ला माता पार्वती बताय नहीं रिहिसे, इही ह तोर ददा ए, अइसे कहिके। अउ दूनों झन में झगरा मात गे। अब झगरा मात गे, वो समय के बाद मुहाटी में काकरो घर राखे के जरूरत पड़े, मुहाटी में कोनो चौकीदार के जरूरत पड़े त आदमी ल राखे जाय। लेकिन अब समय बदल गे हे, काकरो घर मुहाटी में रखवार राखही त आदमी ल नी राखे, आदमी के जगह कुकुर ल राखथे। आदमी के क्रेडिट ह कम हो गे हे अउ कुकुर के क्रेडिट बढ़ गे हे। पहिली आदमी ल राखे, काबर राखे? त कोनो जानवर मन कुकुर, माकर, चितवा, बघवा घर में झन निंगे अइसे कहिके। लेकिन अब कुकुर ल राखथे कि कोनो आदमी घर में झन निंगे अइसे कहिके। कोनो आदमी झन निंगे अइसे कहिके मुहाटी म कुकुर ल राखथे। अब राखे हे ते बने के बहिरी वाला मन ल निंगे ल नी देथे, ठीक हे वो कुकुर ह, लेकिन घरे वाला ल कहूं निंगे ल झन दे। घरे वाला आइस तहन हव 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 मुहूं ल फार के कुदाय बर चाबे ल। त ओला उठा के दू चार कोर्रा नी जमाही घर वाला। मिही राखे हंव, मुही ल भीतरी म निंगे ल नी देबे, त कोन रही भीतर में? त ओसने भगवान गणेश हर दूसरा मन ला निंगे ल नी देतिस, चल कोई बात नहीं, लेकिन भगवान शंकर जे जगतपति हरे, भगवान शंकर कोन ए किहिस, त जगतपति, अउ जगतपति भगवान शंकर ल ही भीतरी डहर निंगे ल नी दिस। एक बार जोरदार जयकारा हो, बोलिए शंकर भगवान की जय। हर हर, घर घर। अब एक लोटा जल, कोन कोन पानी रुकोय ल जाथो? हाँ, अभी हमर कर चलत हे, आज ले शुरू हो हे कोकपुर में, कांकेर के पास कोकपुर में महाराज प्रदीप मिश्रा जी, जेकर कथा आज ले चालू हे। अउ हमन तो धन्य बनाथन कि हमर छत्तीसगढ़ के हमला जेला देखबे तेला भगवान शंकर पानी रुकोय सिखो दे हे। सबके सब भगवान शंकर कर जाके बढ़िया पानी रुकोथे अउ रुकोना चाहिए। आवव चलन एक भगवान शंकर के भजन हो जाए। बोलिए शंकर भगवान की जय। अजी धन धन बाबा भोलेनाथ जी, अउ कौड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसाए, आप बसे हैं वीराने में। अजी कैलाश के निवासी, नमो बार बार हो, कैलाश के निवासी। अउ तेहा मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन करे। चलो, सबके सब बढ़िया हाथ ला उठा के ताली बजाना हे। दाई मन से, भैया मन से निवेदन हे, ताली बजाना हे। ते हमने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन करे। मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन करे। ते मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन कर। ते मने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रथिया चल भजन कर। ते मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन कर। हो एक लोटा गंगा जल चढ़ा के, हो एक लोटा गंगा जल चढ़ा के, शिव शंकर भोला ला मना ले गा। सावने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन कर। ते मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन कर। हो एक लोटा गंगा जल चढ़ा के, हो एक लोटा गंगा जल चढ़ा के, शिव शंकर भोला ला मना ले गा। सावने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन कर। सावने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन कर। श्री राधे। सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा किशन कन्हाई। छठ माता के ते कर ले न पूजा, राखी बंधवावे भाई। सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा किशन कन्हाई। छठ माता के ते कर लेबे पूजा, राखी बंधावे भाई। ओ सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा किशन कन्हाई। छठ माता के ते कर ले ना पूजा, राखी बंधवावे भाई। सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा किशन कन्हाई। छठ माता के ते कर लेबे पूजा, राखी बंधावे भाई। ओ तीज तिहार मा देखत हे बेटी। श्री राधे। तीज तिहार मा देखत हे बेटी, कि मोर तीजा लेवइया गा आवत हे। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने गा। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने कर। ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के हो, एक लोटा गंगा जल चढ़ा के, शिव शंकर भोला ला मना ले गा। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। श्री राधे। चौथ मा गणपति जी आगे, गली खोर मा मड़ाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए। चौथ मा गणपति गणपति बिराजे गली खोर लहलाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए। ओ चौथ मा गणपति विराजे गली खोर मा मड़ाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पावे। चौथ मा गणपति विराजे गली खोर लहलाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए। ओ आगे नवरात्रि त माता रानी ला। जय हो माता। आगे नवरात्रि त माता रानी ला, सब झकर झुमर के मना ले गा। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने कर। ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के हो, एक लोटा गंगा जल चढ़ा के शिव शंकर भोला ला मना ले गा। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने कर। तेहा मने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। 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 बोलिए शंकर भगवान की जय। त आप सब ला मैं बतात रहेंव कि भगवान गणेश के उत्पत्ति माता पार्वती करे रहिस। दोनों के बीच में, भगवान शंकर अउ गणेश जी के बीच में लड़ई मातिस, त भगवान शंकर ओकर मुड़ी ल काट दिस, अउ काटिस तब ओकर मुड़ी का होगे? हत्थी के मुड़ी। अब हत्थी के मुड़ी होइस तब माता पार्वती बताइस कि ही तो ददा अइसे कहिके। उही गणेश भगवान जेकर आज माता पार्वती अउ भगवान शंकर पूजा करत हें। त संत मन किहिन के भगवान शंकर अउ माता पार्वती पूजा करत हें, जेमन ओकर माता पिता हरे, त कइसन में पूजा करत हें? त गणेश भगवान हर केवल माता पार्वती के बेटा ही नो हे, बल्कि वो अनादि देव हरे। मने ए गणेश भगवान हरे संसार में कभू मरने वाला, जीने वाला नो हे, वो अनादि देव हरे। जब ले सृष्टि के रचना हो हे, तेकर ले पहिली के गणेश भगवान हे संसार में। उहीच नहीं, दुनिया में जतका भी बर बिहाव होथे, सबके गणेश भगवान सबके बिहाव कार्ड में छप जाए रथे। छापे रथे कि नहीं छापे गणेश भगवान ला? त ओती बिहाव कार्ड में छप गे हे। अब एती सबके दिल में छप गे हे गणेश भगवान। एकर सेती भगवान शंकर अउ माता पार्वती आज गणेश भगवान के पूजा करत हें अपन बिहाव के मंडप में बइठ के। काबर गणेश भगवान के पूजा किहिस? त गणेश भगवान के पूजा करे से कार्य जो हे निर्विघ्न होथे। कोनो भी जगह आज भी इहाँ महाराज अइस होही त गौरी गणेश के सबले पहिली पूजा होथे, ओम गणपते नमः अइसे कहिके। त ए एकर भाव रिहिस, एकर सेती भगवान शंकर अउ माता पार्वती पूजा करत हें कि हमरो मन के बिहाव ह निर्विघ्न रंग से निपटना चाहिए। इही भाव के साथ हमन कोई भी कार्य करन, पूजा नहीं करन, त मन में कम से कम ते गणेश भगवान के स्मरण कर ले, वो कार्य पूजा पूरा हो जाही। आवव चलन इही भाव के साथ पीला बत्ती के संकेत हे, एक छोटे से भजन, अउ भजन के संग आप सबसे विदा। बोलिए राजा रामचंद्र की जय। गोलाय बाटे जतर खतर डोंगरी गुड़ा घाटी, खिल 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 जाय से सुंदर आया इंद्रावती, काय सुंदर बहते जाय आया इंद्रावती। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। चलो सबके सब बढ़िया ताली बजा के सहयोग करना हे। गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिल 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 जाय सुंदर, खिल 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 जाय सुंदर, आया इंद्रावती। काय सुंदर बहत जाय, आया इंद्रावती। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिल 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 जाय सुंदर, खिल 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 जाय सुंदर, आया इंद्रावती। काय सुंदर बहत जाय, आया इंद्रावती। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। श्री राधे। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम। बोलो गावा, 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 गावा रे दादा, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम। बोलो गावा, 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 गावा रे दादा, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। हे, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिल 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 जाय सुंदर, खिल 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 जाय सुंदर, आया इंद्रावती। काय सुंदर बहत जाय, आया इंद्रावती। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, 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 ये दे बस्तर मोचो काय सुंदर।